अब ठीक हो ना आप? हाँ। जिन भाइयों ने आपकी इतनी हेल्प की, इतना डोनेशन इकट्ठा किया उनको, उनको आप क्या बोलना चाहते हो? क्या बोलना चाहते हो? धन्यवाद बोलना चाहते हैं ना उनको? हाँ। अभी ऑपरेशन हो गया, अभी जरा ठीक है। ठीक। आप सभी भाइयों का बड़ा ज़्यादा धन्यवाद, जिन भाइयों ने इतनी हेल्प की इनकी, इतना डोनेशन दिया इनको, बड़ा ज़्यादा धन्यवाद। आप लोगों की वजह से इनकी जान बच पाई। ཨོ། བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས། རྣམ་པ་ལྷན་རྒྱས་ཚང་མ་ལ་ནི་འཚམས་འདྲི་བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས་ཞུ་ཡས་གཅིག་དང་། ད་དེ་རིང་འདི་ང་མ་སྤོ་བོ་ཀ་རན་སིང་ད་ལྟ་ཁོ་རང་འགྲམ་གཅིག་འགྲོ་གི་ཡོད། ཁོ་རང་ཉེ་ཆར་ཨ་ནི་ཛ་དྲག་གི་ག་རེ་ཟེར་དགོས་རེད་ད། ཁོ་རང་གཅིག་ནམ་རྒྱུན་འདི་ཡོད་རེད། ད་ལོ་ཡར་བྱས་ཨ་ནི་ཁོ་རང་གཅིན་པ་བཏང་ཡ་དེ་མ་དཀའ་ངལ་ཡོད་དུས་དེ་ལ་ཡ་སྐྲག་ཤོག་ཅིག་གར་དགོས་རེད་བ་ལ། པ་ལ་སི་ཊིག་དེ་འདྲ་ཅིག་གར་ནས་ཨ་ནི་གཅིན་པ་དེ་དེ་འདྲ་མ་སྟོན་དགོས་རེད། ཁོ་རང་གི་ན་ཚ་ད་དཀའ་ངལ་ཆེ་ཤོས་དེ་འདི་རེད། ཉེ་ཆར་མ་གི་ཨ་ནི་ཁོ་རང་སྨན་ཁང་ཅིག་མ་སྟོན་ཁ་ལ་མ་ཁྲིད་པའི་སྐབས་ལ་ཡ་འདི་སྐྲག་ཤོག་དེ་བརྗེས་པའི་སྐབས་ལ་ཨེམ་ཆི་གིས་ག་རེ་ནོར་ཡིན་ན། འོ་དེ་འདྲ་བྱས་ནས་ཨ་ནི་གཅིན་པ་བཏང་ཙང་ནས་མ་ཁྲག་ཨ་ནི་ཟམ་མ་ཆད་ནས་དེ་འདྲ་བྱས་དོན་བྱས་ཨ་ནི་དཀའ་ངལ་ཆེན་པོ་བྱུང་རེད་བ། བྱས་ཙང་ཨ་ནི་ཛ་དྲག་གི་མ་སྨན་ཁང་ལ་མ་ཕ་ཅམ་པ་ལ་ཁྲིད། ཅམ་པ་ནས་ཁས་མ་ལེན་ནས་ཨ་ནི་གཞུང་གི་སྨན་ཁང་ནས་ཁས་མ་ལེན་ནས་སྒེར་པའི་སྨན་ཁང་ལ་ཡ་འགྲོ་དགོས་དེ་འདྲ་ཅིག་ཆགས་རེད། ཨ་ནི་ཁོ་རང་ད་ལྟའི་ཆ་ལ་ཡ་ཨ་ནི་ཅིག་ད་ཡག་པོ་ཕན་ཆད་ཨ་ནི་ཡ་ནང་ལ་ཡ་འབྱོར་བསྡད་ཡོད་རེད། བྱས་ཙང་ཨ་ནི་བྱས་ཙང་འདི་ཡིན་དུས་དེ་རིང་ཅིག་ཐུག་ག་འགྲོ་གི་ཡོད། ངས་དེ་ཅ་ལག་དེ་ཡང་དེ་ལས་རོགས་བྱས་བྱས་སྤོ་བོ་དང་། སྤོ་བོ་ལ་ཅ་ལག་ཅིག་འཁྱེར་བསྡད་ཡོད་རེད། སྙིང་རྗེ། ཁོ་རང་ད་ཅིག་གནམ་གཤིས་གྲང་མོ་ཡིན་དུས་ཡང་དགུན་ཁ་གི་ཆེད་དུ་ལ་ཡ་འོ་དེ་འདྲ་ཅིག་བྱས། ཨ་ནི་ད་དེ་ནས་མ་དེ་ཐག་རིང་པོ་འགྲོ་བ་རེད། དེ་ནས་མ་ནམ་རྒྱུན་ལམ་ཁ་ཡག་ག་ལ་འགྲོ་ན་ད་ཐག་རིང་པོ་དཔེ་རེད། དེ་ནས་མ་མགྱོགས་ག་མགྱོགས་ལམ་འབྱོར། ད་དེ་ནས་ལམ་ཁ་དེ་སྡུག་ཅག་ཡོད་རེད། བྱས་ཙང་ད་དེ་རིང་ང་དེ་བྲེལ་བ་ཡོད། ཨ་ནི་དེ་ནས་མ་ཁོ་རང་ཅིག་ཐུག་ག་འགྲོ་གི་ཡོད། མཉམ་དུ་ལ་འབོད་སྐུལ་ཞུ་ཡ་གཅིག་ལ་ཡ་གལ་སྲིད་ངའི་ཅེ་ནལ་ནང་ལ་ཡ་ཐེངས་མ་དང་པོ་གཟིགས་ཀྱི་ཡོད་པ་ཡིན་ན། ཚོགས་ཞུགས་གནང་རོགས་གནང་ཞུ་ཡ་ཡིན། ཨ་ནི་དེ་བེ་ལུན། ད་དེ་ཉོ་ཆ་རྒྱག་ས་རྙིང་པ་འདིར་ད། ད་སྔོན་མ་མི་རྙིང་པ་དེ་ཚོ་དེ་ཉོ་ཆ་རྒྱག་ག་ཡོང་གི་རེད། ད་ངའི་འགྲོ་ས་འདི་ནས་མ་མགྱོགས་ལམ་དེ་འདི་ནས་མ་འགྲོ་གི་རེད། ཨ་ནི་ཀུ་ཤུ་དང་འདི་ཉོས་ཡིན། ཀེ་ལ་ཀེ་ཏང་འོ་གེ་ཆེ། 120། 120། ཡ་ད་སྤོ་བོ་ལ་ཡ་འདི་ཉོ་གོ། ཅི་ཀན་ཅི། ཤ་ཤ་ཤི། चिकन यहाँ मिलेगा, चिकन? किलो चाहिए। क्यों? खत्म हो गया? अभी है ना? नहीं, मेरे पास कल आ जाएगा सर, जितना मर्जी लो। नहीं, नहीं, आज चाहिए ना, और छोटा कर दो ना, छोटा कर दो, बिल्कुल छोटा छोटा कर दो आज। ये भी छोटा करना? और छोटा कर दो आज। वो अंकल है ना बेचारा, वो बीमार आदमी है ना। अच्छा, अच्छा। इनको देना है आज। थोड़ा सा जरूरी है, अभी ऑपरेशन करके आया है ना। अच्छा, अच्छा। पर दूर है ना यहाँ से, सोतना गांव जाना है मेरे को। हाँ, एक आदमी बहुत काफ़ी है आज के लिए, फिर उसके बाद फ्रिज भी नहीं है ना। वो काफ़ी है सर। है ना जी? एक टाइम खाने का काफ़ी। हाँ, कोठा। है ना, 15 मिनट पहुंच जाएगा ना? चलो, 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 ले चलते, चलो। रास्ता खराब है यार, है ना? मामा, हाँ, उसके पास जा रहा है, दोस्ती पहचानते हैं। अच्छा, तो उधर ही जाना है इसने भी। अच्छा, वहाँ सोतना, वहीं जा रहा है। अच्छा, चलो फिर साथ में, है ना? चलो जी। अभी बहुत साल लगेगा अभी, है ना? इसको रोड बनाने में बहुत साल लगेगा अभी, है ना? तो शॉर्टकट। ང་འདི་ནས་མ་ལེན་ར་ད་དེ། ཏག་ཏག་ཁོ་རང་ནནྡ་ལཱལ་ཇི་ལ་ཁོ་རང་ཕོན་བཏང་ཡིན་ར། और अंकल जी, अंकल जी पूरा कसम से यार, इंडियन आर्मी। पहले वहीं तो था अंकल जी, है ना, एयरफोर्स में। देखो अभी भी, हाँ, एमएच में है ना, मिलिट्री हॉस्पिटल में है ना। देखो ना, अभी भी एकदम टनाटन, देखो ना। ये होता है ना बात यार। और कैसा है जी अंकल जी, सब बढ़िया? अच्छा, अच्छा, बस बढ़िया होना चाहिए। अच्छा, वो राशन लेना था अंकल जी, है ना? देसी अंडा कैसे दिया? 15 रुपये पीस। पक्का है ना दोस्ती यार? आजकल देसी क्या करते हैं ना, वो एक वहाँ पर आता था, वो ऐसा जो है ना, एक पता नहीं कहाँ से आता है ना, वो ऐसा टोकरी में लेके आता है देसी अंडा, वो नकली जो है, वो ऐसे ही लगता है। अच्छा, अच्छा, आपने रखा है? मेरे पास इधर देखो, इस साइड। अच्छा, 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 आपके पास, अच्छा, मुर्गी है? 100 से ज्यादा मुर्गी है अभी। अच्छा, कहाँ पे है? ये साइड पे। अच्छा, एक बार दिखाता है। अच्छा। ཨ་དོ་ཁོང་ཅེས་སོང་དེ་ཨ་མ་དེ་ཝེ་མང་པོ་ཞིག་འདུག་ཨ་དེ། ཨ་ལེ་ཁོང་ཚོ་དེ་ཇ་ཁང་འདིར་འདུག་དེ། ཅེས་སོང་གི་དངོས་གནས་འདུག་དེ་ཁོ་ལ། ཨ་དེ་དངོས་གནས་སྐོར་འདུག་वाह यार। दोस्ती यार, कसम, पूरा आपने तो पूरा चिकन, वो क्या कहते हैं, मुर्गी सब यहाँ पाल के रखा है। बाप रे। ये होता है ना कसम से। वैसे देसी आदमी जो है अपना झूठ नहीं बोलता है ना, वो जो बाहर से आता है वो घपला करता है। मेरे पास 60 और किधर घपले का ये बात है ना, क्या अच्छा। घपला करेगा, हम कल नहीं आएंगे इसके पास। हाँ जी, वो तो है, सही बात है। मैं भी राशन इधर से ही लेता हूँ, अभी किया पेमेंट इसका। अच्छा जी, ठीक है, बढ़िया है। इसका फादर जो मेरा मित्र भाई है। अच्छा जी, ठीक है जी, बढ़िया। यानी कि मेरे को पठानकोट और इधर से बराबर ही पड़ जाता है राशन। अच्छा जी, पर सामान आपसे लेने आते हैं ना, तो कितने दिन पहले आया था अंकल जो है? काफी दिन हो गया। अभी मेरे पास अभी तो बीमार था ना। हाँ जी जी। पीछे आया था, 15-20 दिन पहले शायद। आया था? हाँ। अच्छा, क्या क्या ले जाता वो? राजमा सबसे ज्यादा, और क्या? और दूसरा? प्याज वगैरह, मैगी मुगी देता हूँ ज्यादा। अच्छा, अच्छा, मैगी मुगी? मैगी अच्छा। दे देता है। अच्छा। जल्दी बन जाता है ना। हाँ, अच्छा। तो एक टाइम मैगी बना लेता हूँ ना। अच्छा, अच्छा, अच्छा। वही। ठीक है। ངེད་ཀྱི་སྤོ་བོ་གི་ཉོ་ཆ་འདི་ལ་ཡ། ཨ་ནི་འདི་གན་ཇི་གཉིས་བྱས། ཨ་ནི་འདི་སོ་བཀྲུ་ཡ་དང་འདི་ཚོ་བྱས། ཨ་ནི་སྤོ་བོ་ལ་འདི་སྤྲད་དགོས་ལབ་འདུག་ཀ་ཇུ་བ་དམ་འདི། ཁ་སང་ཨམ་ཆི་གིས་སྤྲད་དགོས་ལབ་འདུག་ས། ཨ་ནི་བྱས་ཙང་འདི་ཡིན་དུས་ད་འདི་ཚོ་བྱས་ཙང་། ཨ་ནི་དམིགས་བསལ་གྱི་ད་ལྟ་དེ་དེ་སི་སྒོ་ང་དེ་ཡག་རག་སོང་རེད་བ། ཨ་ནི་ཁོ་རང་འདྲ་དཔེ་ཡག་པོ་འདུག་བྱས་ཙང་འདི་བྱས། ཨ་ནི་ཡི་ཙི་བྱས། ཨ་ནི་ཨ་ཊ་བྱས། ཨ་ནི་འབྲས་བྱས། ཨ་ནི་ཚལ། ཨོ་དེ་འདྲ་བྱས་ནས་ཨ་ནི་ཁྱོན་བསྡོམས་དེ་ལ་ད་ལྟ་ཁོ་རང་ཅ་ལག་སྣ་ཁ་ཡག་པོ་རག་གི་འདུག་ཁོ་རང་མི་ཡག་པོ་འདུག་ར་དེ་ལ། ཨ་ནི་ཤིང་ཏོག་དེ་ངས་ས་དེ་གའི་ཕ་ནི་ཚུ་ཡ་ནི་ཉོས་ནས་ཁྱེར་ལེན་དངོས་གནས་བྱས་འདི་ཡག་པོ་རག་གི་འདུག་ཨ། अकेले मैं नहीं ले जा सकेगा। और नंदलाल जी वैसे भी है ना, घुटने में दिक्कत है, नहीं तो कोई दिक्कत नहीं है ना। अभी तो बिल्कुल। 200-200 केजी। हाँ जी, सही बात है। हाँ, आंटी जी के पास पहले मैं है ना, खाना खाया था, चाय पिया, रात को हम लोग खाना यहाँ खाया था। जब बड़ा लेट हो गया था ना, उस टाइम खाना खाया था। या, चलो जी अंकल जी, ठीक है, धन्यवाद जी। और कालू आए? हाँ जी, नमस्ते अंकल जी। और अंकल जी, लाइट चलाओ ना। भैया, ये वाला ही पता है, लाइन कुछ खराब होगी ना, ये बाहर वाली जलती है। अच्छा। और ठीक है, आ जाओ, आ जाओ। नहीं, नहीं, बैठो अंकल जी, बैठो। नहीं, नहीं, आप बैठो इधर, मैं हाँ, ये जो है ना, कांता, अंकल के लिए जो है ना, ये देसी अंडा ले आया। हाँ जी। ठीक है जी, अंकल जी। हाँ जी। रोज खाना अंकल जी। एक अंडा रोज, दो अंडे। दो अंडा रोज खाना। देसी अंडा लेके आया। ठीक है। क्या हो गया सर? इनको बीमार हो गया था ना। और मेरा वो बुखार सारे के ही हुए करता। मेरा बीपी हाई होता है ना। कब पहुंचा? यहाँ कब पहुंचा? कांता? भैया, मैं 3 बजे पहुंची, मुझे क्या पता आप आएंगे। अच्छा, अच्छा, हाँ, नहीं, वो तो है। मिलने आई। मैं सोचा जाने वाला हूँ ना। अच्छा, अच्छा। हाँ, मैं जाने वाला हूँ। समझ गई थी मैं भैया। हाँ, इसके अंदर चाचा, अंकल जी, इसमें पूरा राशन है। अच्छा जी। ठीक है जी। ठीक है। दाल, चावल, आटा, तेल, ठीक है। साबुन। कब से खराब हो गया है लाइट? अभी तो मामा मेरे साथ ही रह रहे थे ना, अभी फिर बोला, अच्छा, मैंने अपने घर बैठना। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, जब से आया लाइट नहीं है क्या? हाँ, जब आए? हाँ, तो अभी कब आए थे ये, जिस दिन मैंने आपको फोन नहीं किया था, हाँ। मैं बीमार हो गई उस दिन। हाँ, नहीं। 3-4 दिन हुए। अच्छा, अच्छा, अच्छा। 3-4 दिन। चलो, अभी राशन वगैरह है कैसे? वैसे मैंने लेके तो आया है। अंकल के पास राशन अभी क्या क्या है? अच्छा, ये है, आटा हो गया, इसमें क्या है? अच्छा, चावल ज़्यादा नहीं है, ख़त्म है ना। अभी मैंने है ना, चावल जो है बासमती चावल लिया है, ठीक है, बढ़िया वाला जो है ना। और ये है ना आटा, ये जो है यही खाता है ना। और बाकी ये सब्जी वगैरह सब निकाल दो, अंडा जो है एक जगह रख दो। हाँ, इसमें जैकेट है, इसमें जैकेट है। सर्दी, अब सर्दी आने वाला है ना? ये देखो, ये सुनो तो, ले लो, अब लेके आया है ना? कपड़े जो है ना, हाँ, वो पहनना है अंकल जी, ठीक है ना? हाँ, रे, कोई बात नहीं, ये लो। दोनों बैग के भरा है। हाँ, नहीं, नहीं, कोई बात नहीं, वो ये लो, ये हाफ जैकेट, ठीक है? हाँ, हाफ तो ठीक है। हाँ, फुल जैकेट तो है, इसीलिए तो नहीं ले आया था। हाँ जी। इसको एक बार देखना, ऐसा करके देखना अंकल, एक खोल के देखना, एक बार डाल के देखो तो अंकल कैसा लग रहा है, देखते हैं ना। हाँ, खोल के देखना है अंकल जी को, है ना? हाँ, इसको थोड़ा सा, है ना, ये पहनो तो अंकल जी, ये देखते हैं अब कैसा लगता है अंकल जी को। ये देखो ना, ये ठंड में, ये अंकल जी आओ, जहाँ मर्जी धूप में बैठ जाओ आराम से, है ना? बहुत बढ़िया है। हाँ, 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 पसंद आ गया। बेकरम उन्होंने दिया हुआ है, ये बहुत बढ़िया है। ਆਹੋ, ਜਦੋਂ ਠੰਡ ਘੱਟ ਹੋਈ, ਇਹ ਲਾ ਲਈ। हाँ जी, हाँ। फुल बाजू तो है अंकल पास, है ना? पिछले बार दिया था ना? हाँ जी। हाँ, ये देखो ना, कितना अच्छा लगा, पहने रहो अभी, है ना? हाँ जी। ये अंकल जी बहुत गर्म वाला है, ये देखो ना। हाँ जी, हाँ जी। ठीक है, जब बर्फ पड़ेगा ना, तब पहनना है इनको, पहना दो, है ना? हाँ जी। ठीक है जी। ये पजामा है ना, ਜਾਲੂ ठंड ठुंड लगे या कुछ जान, जो लंबा लंबा होगा ना, तो लंबा होगा तो ठीक करो। पायजामा दो है, उन्हीं ने दिया हुआ। हाँ, नहीं, नहीं। चलो, कोई गल नहीं, रख हाँ, रख लो, है ना? पूरा कपड़ा का मेरा दोनों बक्सा भरा है। चलो, ठीक है। འདི་བྱས་ད་ད་ལྟ་ཨང་ཀལ་ཇི་को मेरे को देख के बहुत अच्छा लगा है अंकल जी, है ना? अब ये पाइप वगैरह हट गया है, अच्छा हो गया। हाँ, ये जैकेट जो ना, ये इसको खोलो ना, अब ये बताना भूल गया था। ये खोलो ना, ये आपके लिए ले आया, ठीक है जी? Thank you भैया। हाँ, ये मैं आपके लिए स्पेशल। अच्छा। ठीक है, सेवा करते हैं ना, अंकल जी की सेवा करते हैं इसीलिए। Okay, thank you. हाँ, ये देखना, एक बार पहन के देखना, साइज वगैरह देखना। नहीं, नहीं, बन गया। साइज देखना, आ जाएगा, आ जाएगा, छोटा तो नहीं होगा। नहीं, नहीं। एक बार दिखा दो ना, कैसा लगता है ना। हाँ, ये देखो ना, कितना अच्छा लग रहा है ना। हाँ, बढ़िया लग रहा है ना। ठीक है, हाँ। जब दुकान जाएगा ना, है ना, ठीक है, अंकल जी का सेवा करते हैं ना, इसीलिए ले आया। Thank you. ठीक है जी, हाँ। मिक्की लोग दे गए था टी शर्ट जी। अच्छा। गोडे गिराने वाले दे गए था। ठीक है जी, है ना? हाँ जी। अब मेरा रोटी बनाने लेके आई है। अच्छा। 4 दिन अस्पताल में बैठी हुई। हाँ बेटा, हाँ जी जी, मैं फोन करते रहता ना। मेरे इसके लड़के लोग ने ये मेरा रोटी पुजा के देता था। अच्छा अच्छा अच्छा। हाँ जी। ठीक है, बहुत बढ़िया। ये ऐसा होना चाहिए यार, कांता, कसम से। ऐसा बुजुर्ग आदमी को जब सेवा करेगा ना, तो मेरे को तो इनकी टेंशन ऊपर थी, ता भी टेंशन। हाँ जी। तो उस दिन जो है ना, अचानक जो है ना, आपने फोन किया था, वो क्या हुआ था, हुआ क्या था? मुझे आपने तो वैसे बताया था इनको, अंकल जी को, है ना? इनको ये पाइप चेंज करवाने, वैसे तो मैं प्राइवेट में ही गई ना पहले। उस दिन पता नहीं भैया मैं क्यों नहीं थे पिछले हाँ जी, जी, जी। जब आए थे, तो मैं प्राइवेट में गई, बैंगुट नगर जाती थी ना। हाँ जी, और इनका बैंगुट नगर वाले का एक हॉस्पिटल चंबा में है, उधर जाती थी। अच्छा हॉस्पिटल, बढ़िया, वो सर्जन था। ठीक है, उस दिन पता नहीं भैया, मैं भी शॉप पे थी, फिर मैंने बोला, मामा यहाँ चेंज करवा लेते पाइप। फिर मैं इनको लेके गई उधर, उन्होंने बोला, ठहरो 10-15 मिनट, अभी फिर कर देते चेंज। बिल्कुल ठीक थे घर से। हाँ जी। ठीक है, ऑपरेशन के लिए तो बताया था, वो तो होना ही था, लेकिन बोला उनकी दवाइयाँ वगैरह चली थी, बोला अभी अंदर इन्फेक्शन है परमानेंट, उसके बाद इनको दवाइयाँ चली थी जब आप आए थे। हाँ जी जी। उसके बाद दवाई वगैरह खा रहे थे ये, तो पाइप के लिए गए थे चेंज करने के लिए, और उन्होंने अंदर पता नहीं कैसे लगाई, इंजरी हो गई अंदर ना, तो इतनी ब्लीडिंग हुई, पूछो मत। बहुत ज्यादा ब्लीडिंग हुई, तो फिर उन्होंने बोला आपको लेके जाना पड़ेगा आगे। अच्छा, अच्छा। फिर हम चंबा लेके गए। चंबा में तो 5 मिनट देखते ही उन्होंने बोल दिया, भाई इनको बोला टांडा या पठानकोट, टांडा तो था दूर। हाँ जी। फिर हम पठानकोट हॉस्पिटल लेके गए, राज हॉस्पिटल में। तो वहाँ जाके उनकी जान बच पाई। हाँ जी जी, बिल्कुल। बहुत अच्छा ट्रीटमेंट दिया, बड़ा अच्छा, बहुत अच्छा ट्रीटमेंट दिया उन्होंने। चलो, तब तक सेवा है। हाँ जी। ठीक है, बहुत, मतलब सही टाइम पे चला गया था आप, है ना? अर्जेंट उसी दिन की चला गया। उसी टाइम मैंने तो शॉप भी नहीं बंद की, मेरी शॉप है। आपका फोन आया था मुझे, है ना, कि भैया अब क्या करना है उसको, मैंने बोला कि सीधा ले जाओ आप, है ना, इनको छोड़ना नहीं, इमरजेंसी जो है तुरंत लेके जाओ, है ना, नहीं तो फिर जान का खतरा हो सकता है ना। अच्छा जी। བྱས་ཙང་ཨ་ནི་འོ་དེ་འདྲ་རེད། སྤོ་བོ་སྙིང་རྗེ་ཐོབ་རྒྱག་ཁོབ་རྒྱག་དེ་ ད་ལྟ་བུ་མོ་དེ་གི་ལབ་པ་ནང་བཞིན་རེད། རྐང་ཐང་གི་ལབ་པ་ནང་བཞིན་གྱི་ཨ་ནི་གཅིན་པ་ནི་མར་ཁྲག་ཚིལ་རྒྱས་པའི་མར་ཐོན་བྱས་རེད་བ། ཨ་ནི་པ་ཊན་ཀོཊ་ལ་སྨན་ཁང་བཏོན་རེད། ཨ་ནི་བྱས་ཙང་དེ་ལ་ཡ་ཨ་ནི་གཙོ་བོ་ད་ད་ལྟ་དེ་སྦྱིན་པའི་བདག་པོ་ད་ལྟ་ང་ཚོ་ཌོ་ནེ་ཤན་གུ་རུབ་ཅིག་ཡོད་རེད་བ། ཨ་ནི་ད་ལྟ་འདི་ནང་ལ་ཚོགས་མི་གསར་པ་ཁ་ཤས་ཤིག་ཕེབས་ཡོད། ཨ་ནི་འདི་ལ་ཡ་འཚམས་འདྲི་བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས་ཞེས་ཞུ་ཡས་དང་། ཨ་ནི་འདི་ནང་ལ་ང་ཚོ་ག་རེ་བྱེད་དགོས་ལབ་ན། ཟླ་བ་གཅིག་ལ་ཡ་ཨ་སྒོར་20་20་ཅིག་ཨ་ནི་འདི་རིགས་ཞལ་འདེབས་གནང་དགོས་རེད། ཨ་ནི་བྱས་ཙང་འདིའི་ཟླ་བ་དྲུག་གི་ཚུར་ཨ་ནི་ད་ལྟ་ཨ་ཅག་ཡེ་ཤེས་ལྷ་མོ་ལགས་ད་སྔོན་མ་དང་པོ་འགོ་བཙུགས་ཡས་དེ་ཨ་ནི་ཨ་ཅག་ཡེ་ཤེས་ལྷ་མོ་ལགས་ང་ཚོ་ཌལ་ཧོ་སི་བཞུགས་མཁན་རེད། ཨ་ནི་ད་ལྟ་བསྡད་ས་དེ་ཕ་གི་ཁ་ས་ནིའུ་མེག་སི་ཀོ་ཨ་རི་ལ་ཡོད་རེད། བྱས་ཙང་ཨ་ནི་མོ་རང་གིས་ཅིག་ནང་མི་བྱས། ཨ་ནི་འདི་ནས་འགོ་བཙུགས་ནས་ཨ་ནི་གྲོགས་པོ་གྲོགས་མོ་བྱས། ཨ་ནི་ད་ལྟའི་ཆ་ལ་ཡ་ད་ཅིག་ཚོགས་མི་གསར་པ་འཛུལ་མཁན་བྱུང་། ཨ་ནི་ཚང་མ་ལ་ཐུགས་རྗེ་ཆེ་གནང་། དེ་རིང་དེ་སྤོ་བོ་ཁོ་རང་ཨ་ནི་དེ་ཐག་ཆོད་ད་ད་ལྟ་དངོས་གནས་ཅིག་གསོན་པོ་ལྷག་ཡ་དེ་དངོས་གནས་ཅིག་ཁོ་རང་ཚོ་གི་ཐུགས་རྗེ་བཀའ་དྲིན་ལ་བརྟེན་ནས་རེད། ད་ག་ནང་བཞིན་མོ་རང་གི་དུས་ཚོད་ཏག་ཏག་ལ་སྨན་ཁང་ཁྲིད་ཐུབ་པའི་རྐྱེན་གྱིས་རེད། ཨ་ནི་མཉམ་དུ་ལ་ཡ་ནནྡ་ལཱལ། ད་ལྟ་དེ་ཨང་ཀལ་ནནྡ་ལཱལ་ཐོག་མ་དེ་ཁོ་རང་དེ་ལ་ཡ་རོགས་པ་བྱེད་རོགས་བྱེད་ལབ་ན་ཨང་ཀལ་ནནྡ་ལཱལ་གྱིས། सबसे शुरू जो है अंकल नंदलाल ने हमको फोन आया था। हाँ जी। बोला कि एक दाजू है, हाँ जी। ठीक है, वो अकेला है, उनको मदद का जरूरत है। वो बोला कि इनको एक शेड रहने के लिए बनाना है। हाँ जी, अब फिर मैंने बोला था अब कि इन्हें इतना नहीं बोलना था, मेरा क्या पता लगना था आप लोगों को? हाँ जी जी, वो तो है, वो तो हमको नहीं पता ही नहीं था। हम यहाँ कभी जिंदगी में हम इधर आया नहीं था। हाँ, हाँ जी। हम डलहौजी में रहते, इस तरफ कोई काम ही नहीं होता था। और नंदलाल जी भी सेवा करते हैं ना लोगों को। हाँ जी, हाँ जी। तो नंदलाल जी ने फिर हमको फोन आया। हाँ जी। तो फिर मैं बोला कि पहले एक बार फोटो खींच के भेज दो। देखा तो फिर आपको जरूरतमंद है बिल्कुल जो है ना। हाँ जी। अंकल जी, जो बिल्कुल जरूरतमंद जो है अंकल जो है, उनको तो करना हमारा, हाँ जी, हम सबका फर्ज है, है ना जी? འདི་བྱས་ཨ་ནི་འདི་མཉམ་དུ་ལ་མོ་རང་གི་མོ་མ་ད་ང་འདིར་སླེབས་ཐུབ་ཡོད་མ་རེད། དེ་དུས་ཕོན་ནང་ལ་སྐད་བཤད་ཀྱི་ཡོད་རེད། ཨ་ནི་བྱས་ཙང་ཨ་ནི་གུ་གུལ་པེ་བརྒྱུད་ནས་མོ་རང་ལ་དངུལ་བཏང་གི་བཏང་གི་བྱས། ཨ་ནི་མོ་རང་གི་བིལ་དེ་ཡ་བིལ་ངོ་མ་དེ་མེད་ན་ང་སྤྲད་ཐུབ་མ་རེད་ལབ་ཡིན་པ། བྱས་ཙང་དེ་འདྲ་བྱས། ཨ་ནི་མོས་ང་ལ་བིལ་ངོ་མ་དེ་ཚུར་བསྐུར་གྱི་ཡོད་རེད། ངས་མར་དངུལ་བཏང་གི་བཏང་གི་བྱས་ནས་ཨ་ནི་ད་ལྟའི་ཆ་ལ་འདི་འདྲས། ད་ལྟ་སྤོ་བོ་ད་དྲག་ཡ་དེ་འདི་འདྲ་བྱས་ནས་ཨ་ནི་དཔེ་དགའ་པོ་བྱུང་རེད་བ། ཨ་ནི་ད་དེ་རིང་དེ་ར་ཤན་དེ་འདི་བྱས། और राशन ले आया है? हाँ जी भैया। उसको अंकल के, हाँ जी, उसमें जहाँ डालना है, वहाँ रख दूंगी। रख देना। हाँ जी। हाँ जी। और रोज अंडा खिलाना है बोला ना आपने? हाँ जी, रोज, हाँ जी। और इसमें जो है ना, और ये भी ले आया। हाँ जी, खिला भी रही हूँ। हाँ जी। देसी अंडे लाया, देसी। देसी अंडे ले आया ना, एक का15 रुपए है। हाँ जी। है ना, यहीं पे मैंने बोला था ना आपको। हाँ जी, जी। इधर ही मिल रहा था ना, मेरे को नहीं मालूम था। अच्छा। वही जो इनके पास ऊपर लगा ना रात में, मैं थल्ले आया। वो जो, हाँ, वो फार्म है ना, उसके पास। हाँ जी। सूरज के पास। हाँ, वो जो है। और इसमें काजू बादाम भी ले आया। हाँ जी। अंकल जी, रोज खाना दो चार दाना जो है, अच्छा। खाना है, ठीक है? ठीक है। खाना अच्छा खाएगा ना, वो जल्दी स्वस्थ हो जाएगा। हाँ, ठीक है। ठीक है जी? ठीक है। अच्छा, अच्छा, और साथ में जो है ना, अब आपका जो परेशानी सबसे ज्यादा जो है, एक वो है पानी का, है ना? हाँ जी। उस दिन भी बताया था ना? हाँ, पानी का भी। अब पानी का मैंने इनको जिम्मा दे दिया है। ठीक है। ठीक है, आप तो दुकान चला जाता है। हाँ जी, हाँ जी, ठीक है जी? ठीक है जी। अंकल जी कर लेगा ना? हाँ जी। ठीक है जी? यहाँ पर जो करना है, किसको लेना है, टैंकी जो भी खर्चा है, है ना जी? अंकल जी कर लेगा। ठीक है जी? ठीक है फिर, है ना? फिर खुश है ना? खुश है जी। अच्छा, बस खुश होना चाहिए। अच्छा, अच्छा। ਪਾਣੀ ਦੀ ਟੈਂਕੀ ਤੇ ਉਹ ਪਿੱਟ ਜਿਹਾ ਬਣਾਉਣਾ ਨਾ, ਤੇ ਉਹਦੇ ਉੱਪਰ ਟੈਂਕੀ ਲਾ ਦੇਣੀ ਹੈ ਨਾ। हाँ जी। और अंकल जी, प्लीज, इनका बाथरूम में जो है ना, वहाँ उसमें जो है ना, वो बाथरूम में नलका चला जाएगा तो फिर ठीक है ना जी? हाँ, ठीक है, वो लगा देंगे। है ना? टैंकी है और नीचे बाथरूम में लगा देंगे। हाँ जी, जी। ये अभी आपका खर्चे के लिए। अच्छा जी। ठीक है? ठीक है। अपना खर्चे के लिए, दवाई के लिए जरूरत पड़ सकता है। हाँ जी, हाँ जी। उसकी 10,000 है। अच्छा। ठीक है? ठीक है। अच्छा, ये हमारा तिब्बती भाई बहन ने दिया है ना जी? हाँ जी। हाँ, ये है। ठीक। और दूसरा जो है, अभी 10,000 जो है ना, हाँ जी। अंकल जी के हाथ में रख देगा। अच्छा। ठीक है? टैंकी टूंकी जो पानी का टैंकी बनाना है, ठीक है? हाँ जी। वो वहाँ से ये जो खींचना है, वहाँ से हाँ जी। पाइप खींचना है। हाँ जी। और वो भी लगाना पड़ेगा कुछ रखने के लिए जो है। हाँ। लोहे के एंगल। हाँ, लोहे का एंगल भी लगाना पड़ेगा। हाँ, अगर कम पड़ गया तो फिर हम बेच देगा ना अंकल को। ठीक है? अच्छा, अच्छा। अंकल जी ने गिना है, एक नोट कम है तो मैंने दे दिया ना। सही बात बोला अंकल जी को, वो अंकल जी पक्का काम करता है, है ना? ठीक है, आपको तो पूरा है, है ना? 10 पूरा है। 10,000, ठीक है। अच्छा जी, फिर है ना, अच्छा एक, हाँ, ये, अच्छा, उस दिन हमने कितना दिया था जब मैं आया था? 36,000 कुछ दिया था ना, 200। है ना? तो उसको खर्चा कहाँ कहाँ लगा दिया था आपने? कितना अभी कुछ पैसा बचा है, कैसे? हाँ। 2-3 हजार रुपये बचा होगा। अच्छा। उसमें भी मैंने थोड़ा बहुत सामान ला दिया इनको। अच्छा जी, अच्छा, अच्छा। तो क्या बोलते, फिर जब पर्ची तो वही है, वही ट्रीटमेंट रहा, अच्छा, चेंज दवाइयाँ कुछ नहीं की। अच्छा, अच्छा, अच्छा। ये बोला कि खिलाते रहना, फिर खिलाते खिलाते ये बीमार हो गए। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, अच्छा। जी। मतलब खर्चा कर दिया ना? खर्चा कर दिया जी। अच्छा, अच्छा, ठीक है, अच्छा। हाँ, ये सब्जी सब एक अलग कर देना। ये अंकल जी का ये बनियान जो है, हाँ, ये लो जी, ये अंकल जी बनियान बदल देना। अच्छा। नहा धो के पहन लेना, है ना? ठीक है? हाँ, अच्छा, अच्छा, ठीक है। दाढ़ी बनाने के लिए। ठीक है, ठीक है, खुश हो गया। ये देखो, ये संभाल लो अंकल जी, ये संभाल लो, ब्लेड भी ले आया। ठीक है, हाँ। ये अंकल जी का दाढ़ी बनाने के लिए, चमकाने के लिए ये, ठीक है ना? हाँ, ये, हाँ, अब ठीक है, अंकल जी खुश हो गया। हाँ, थोड़ा सा चमकेगा ना, अच्छा लगता है ना? हाँ, ऐसे ऐसे मतलब दाढ़ी नहीं बनाएगा, अच्छा नहीं लगता है। नीचे। ད་ལྟ་དེ་ཚེ་དང་དེ་ཚོ་མོ་རང་ཕར་དེ་བླུགས་ས་ཡག་པོ་འདུག रखने का अच्छा जगह बना है। འདི་ཚོ་མར་ཅིག་སྟོན་རོགས་བྱེད་ར། ना, ये अंकल जी रोज खाना है ये। अच्छा जी। ठीक है, ये बादाम हाँ जी। और ये काजू। अच्छा। ठीक है? हाँ जी। डॉक्टर ने आपको बताया ना खाने के लिए, ठीक है? अच्छा। རྩིས་ཁྲ་སྒྲོག་སྦྱང་ཞུ་ཆོག་པ་བྱས། དང་པོ་དེ་ལ་ཡ་ཞལ་འདེབས་བྱུང་བ། ཌོ་ནེ་ཤན་གུ་རུབ་ཀྱི་དངུལ་ལྷག་མ། 94296། དེ་ནས་ངག་དབང་དཔའ་མོ་ལགས་ཁེ་ན་ཌ་ནས་སྒོར་མོ་20000། ཚེ་རིང་དབྱངས་ཅན་ལགས་ནང་མི་ནིའུ་ཡོག་ནས་8316། ཁྱོན་བསྡོམས་ཞལ་འདེབས་བྱུང་བ་དེ་ལ་ཡ། 102612་བྱུང་། དེ་ནས་འགྲོ་སོང་ཕྱིན་པ་དེ་དང་པོ་དེ་ལ་ཡ། བྷ་ཐི་རི་སྨན་ཁང་བར་དུ་ཊེག་སི་དེ་ལ་ཡ་སྒོར་མོ་500། དེ་ནས་བྷ་ཐི་རི་སྨན་ཁང་ནས་ཨ་ནི་ཅིག་གི་སྤོ་བོ་ཁོ་རང་ལ་རྐྱེན་ངན་འདྲ་བོ་བྱུང་ནས་ཨ་ནི་ཅམ་པ་རྫོང་གི་སྨན་ཁང་ལ་ཡ་ཊེག་སི་གི་ཨ་ནི་ཛ་དྲག་གི་ཁྲིད་དགོས་བྱུང་བ་དེ་ལ་སྒོར་མོ་2000། དེ་ནས་གོས་ཐུང་གཅིག་དང་ཨ་ནི་ཌའི་པར་གཅིག་ཉོ་དགོས་བྱུང་བ་དེ་ལ་ཡ་སྒོར་མོ་850། ཅམ་པ་སྨན་ཁང་ནས་ཨ་ནི་ཅིག་ཁས་མ་ལེན་བྱས་པ་ཊན་ཀོཊ་གི་སྨན་ཁང་ཆེ་ལ་ཡ་མར་འགྲོ་དགོས་བྱུང་། དེ་ཊེག་སི་དང་ཁ་ལག་ལ་ཡ་སྒོར་མོ་6300། དེ་ནས་ད་ལྟ་མར་ར་ཝི་ཧོ་སི་པི་ཊལ་པ་ཊན་ཀོཊ་དེ་ལ་ཡ་ཨ་ནི་ཁྲག་བརྟག་དཔྱད་མང་པོ་ཅིག་བྱེད་དགོས་བྱུང་བར་དེ་ལ་ཡ་ཁྱོན་བསྡོམས་དེ་ལ་ཡ་6900། དེ་ནས་མ་གི་ཛ་དྲག་གི་སླེབས་པ་དང་ICU་ནང་ལོགས་ལ་ཡ་བཞག་ནས་དེ་ལ་ཡ་སྒོར་མོ་8800། དེ་ནས་ཨེ་མར་ཇེན་སི་ཌོག་ཊར་ཕིས་དེ་ལ་ཡ་སྒོར་མོ་2000། དེ་ནས་སྨན་ཁྱོན་བསྡོམས་དེ་ལ་ཡ་3183། དེ་ནས་སར་ཇི་རི་ཕིས་ད་ལྟ་གཤག་བཅོས་ཀྱི་བཏང་ཡས་ཀྱི་དེ་ལ་ཡ་བསྡོམས་ནས་པེ་ཀེཇ་དེ་ལ་ཡ་སྒོར་མོ་40000། དེ་ནས་ཊི་ཤར་གཅིག་དང་གོས་ཐུང་གཅིག་ཉོ་དགོས་བྱུང་། དེ་ལ་སྒོར་མོ་500། དེ་ནས་མི་གཉིས་ནད་གཡོག་རྒྱུག་མཁན་གྱི་ཉི་མ་ལྔ་གི་ཁ་ལག་གི་དོད་དེ་ལ་ཡ་2500། དེ་ནས་པ་ཊན་ཀོཊ་ནས་ཨ་ནི་ཅིག་ནང་ལ་ལོག་པའི་སྐབས་ལ་ཡ་ཨ་ནི་ཊེག་སི་དེ་ལ་ཡ་སྒོར་མོ་3500། དེ་ནས་བསྐྱར་དུ་ཡང་སྨན་ཁང་དེ་ལ་ཡ་ཉི་མ་ཁ་ཤས་རྗེས་ལ་ཡ་ཅེག་ཨབ་ཀྱི་ཕྱིན་པ་དེ་ལ་ཡ་སྒོར་མོ་ཊེག་སི་དེ་ལ་སྒོར་མོ་3500། དེ་ནས་ཕིས་དང་ཨ་ནི་སྨན་ལ་ཡ་སྒོར་མོ་852། དེ་ནས་ཤིང་ཏོག་དང་ཨ་ནི་ཁ་ལག་ལ་ཡ་སྒོར་མོ་800། དེ་ནས་སྤོ་བོ་ཁོ་རང་ལ་ཡ་ཨ་ནི་ཅིག་གྲོ་སི་རི་ཀིཊ་བཟོས་བྱས་ཨ་ནི་ངེད་ཀྱིས་དེ་འདྲ་ཅིག་ཁོ་རང་ལ་ཡ་ཕུལ་བ་ཡིན། དེ་ལས་བསྡོམས་ནས་3500། དེ་ནས་དངུལ་རྐྱང་སྤོ་བོ་ཁོ་རང་ལག་པ་ལ་ཡ་སྨན་བཅོས་བྱེད་ཡ་ཆེད་དུ་རེད། འགྲོ་སོང་བཏང་ཡ་གི་ཆེད་དུ་ལ་ཡ་སྒོར་མོ་100000་བཞག་པ་ཡིན། དེ་ནས་ནནྡ་ལཱལ་ཨང་ཀལ་གྱི་ལག་པ་ལ་ཡ་ཨ་ནི་སྤོ་བོ་ཁོ་རང་གི་ཆེད་དུ་ལ་ཡ་ཆུ་གསར་པ་འཐེན་ཡ་རེད། ཨ་ནི་ད་ག་ནང་བཞིན་ཊེང་ཀི་འདི་གི་དངུལ་སྔོན་འཐེན་སྒོར་མོ་100000་བཞག་པ་ཡིན། བསྡོམས་ནས་འགྲོ་སོང་ཕྱིན་པ་དེ་ལ་ཡ་1,005,685་འགྲོ་སོང་ཕྱིན་པ་རེད། ཞལ་འདེབས་བྱུང་བ་དེ་ལ་ཡ་122,612་བྱུང་ཡོད། འདི་ནས་མར་འགྲོ་སོང་ཕྱིན་པ་དེ་མར་འཐེན་ནས་ད་ལྟའི་ཆ་ལ་ངའི་ལག་པ་ལ་ཡ་16000་ 927་དངུལ་ལྷག་བསྡད་ཡོད། འདི་རྗེས་མ་སྤོ་བོ་ཁོ་རང་གི་ཆེད་དུ་ལ་ཡ་ཡང་ཙག་ཙིག་གི་འགྲོ་སོང་བཏང་དགོས་ཡ་དང་འདི་འདྲའི་གི་ཆེད་དུ་ཨ་ནི་བཞག་པ་ཡིན་ཞུ་ཡ་ཡིན། ये अभी ऐसा करके पानी में भिगा के रखा है ना। ठीक है, बहुत बढ़िया। फिर रोज खाना है, ठीक है? अंकल को रोज खिला देना। हाँ जी। ठीक है जी। हाँ जी। बनाना पौना ना। अंकल फिर ले आना पैना ना। हाँ जी, हाँ जी। ठीक है, फिर है ना वो अंकल जी, अंकल जी, नंदलाल जी, प्लीज है ना, कल सुबह इनका लाइट जो है ना, चलो मैं बोलता हूँ। ठीक है, उनको है ना, प्लीज है ना, ठीक है जी, उसको, हाँ। मैं ही बोल दूंगी उसको। हो जाएगा? हाँ, मेरे पास नंबर है ना। अच्छा, अच्छा, पैसा तो है? अच्छा, पैसा तो दिया ना? हाँ। अंकल के पास पैसा है तो फिर खर्चा कर रहे हैं ना? हाँ। अपने लाइट के लिए खर्चा कर, बना लेना ना? हाँ जी, हाँ जी। ठीक है, अच्छा, फिर है ना कांता? ठीक है, धन्यवाद। अच्छा, अच्छा, ठीक है, फिर हम जाएगा। नहीं, अंकल जी, फिर जिन्होंने आपको मदद दिया है ना, इनको लंबी आयु के लिए प्रार्थना करना। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। ठीक है जी। हाँ जी। और साथ में दलाई लामा जी जानते हैं ना? हाँ जी, दलाई लामा क्यों नहीं जानते? हाँ जी, उनका अभी आयु जो चल रहा है ना, 90 वर्ष चल रहा है। अभी धर्मशाला तो होता था। हाँ जी, जी, जी। उनका लंबे आयु के लिए प्रार्थना करना। हाँ, ठीक। ठीक है, जब भी आप जिसका भगवान को मानते हैं ना, हाँ जी। उनको प्रार्थना करना कि दलाई लामा जी का लंबी आयु के लिए। सोने का टाइम में हम उनका नाम लेके सोते हैं। हम उनका नाम लेके सोते हैं। अच्छा जी। हाँ जी। दलाई लामा जी का? हाँ। अच्छा, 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 बहुत बढ़िया। अच्छा, अच्छा, अच्छा। ठीक है। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, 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 बहुत अच्छा, अच्छा, ठीक है जी। भगवान तो सबका एक है, है ना जी? हाँ जी। है ना जी? हाँ। ठीक है जी। अच्छा जी, फिर अपना ख्याल रखो, है ना जी? अच्छा जी, खाता। Okay, bye. फिर अंकल बना देगा ना, नंदलाल जी है, पानी वगैरह बना देगा। ठीक है जी। फिर हम वीडियो कॉलिंग करेंगे, उसमें देख लेंगे। ठीक है जी अंकल जी। अच्छा जी, ख्याल रखना अपना। ठीक है जी। है ना? चलो जी अंकल जी। हाँ, चलो। अच्छा। ज्यादा हाइट नहीं करना पानी ना, नहीं, 5-6 फुट भी होगा ना, सिर्फ टट्टी की पानी ना का जाना ही चाहिए। जी। अच्छा जी, चलो जी। चलो। अरे यार, फिर दोबारा आना पड़ा है मेरे को। एक चीज देना भूल गया अंकल जी को, अरे बाप रे। हाँ, ये यार मैं लेके आया वहां से स्पेशल। अच्छा। हाँ, ये लो जी। फ्रूट। हाँ, ये फ्रूट ले आया अंकल जी, ठीक है। ये अंकल जी, हाँ जी। सेब खाना रोज। अच्छा, एक एक, ठीक है? ठीक है जी। हाँ, मैं ले जा रहा था वापस। और इसके साथ एक ये लो जी, चिकन थोड़ा सा ले आया। अच्छा। वहाँ मिल नहीं रहा था, आज नहीं है उसके पास चिकन जो है ना। अच्छा, अच्छा, अच्छा। मैं कैंट से ले आया था, मेरे को मत पता नहीं था कि इधर मिलता है कि नहीं मिलता है, इधर मिल जाता है ना। मिल जाता भैया। हाँ, खा लेना, ठीक है? हाँ जी, हाँ जी। ठीक है अंकल जी, खाना अच्छा खाओ, हैं? अच्छा जी। और आप अपना जो है ना चिंता बिल्कुल नहीं करना। हाँ। अभी जीना है अंकल जी। हाँ जी। हाँ, अपना ख्याल रखो, ठीक है? अच्छा जी। हाँ, फिर हम चक्कर लगाते रहेगा जैसे है ना। अच्छा। 2 को। अच्छा, 2 को। 22 को गए थे ना? हाँ, हाँ। तो 10 दिन बाद बुलाया, तो 2 को जाएंगे। अच्छा, ठीक है जी। अच्छा, ठीक है जी, ओके भाई। ठीक है अंकल जी, फिर अपना ख्याल रखो, है ना? अच्छा, अच्छा, ठीक है, फिर मिलते हैं अगले बार, ठीक है? ब्रेक के बाद, ब्रेक के बाद फिर मिलते हैं, ठीक है अंकल जी, ओके। ཅིག་ནང་འདི་རེད་རོ། འདི་གང་འདི་རེད། ཨ་ནི་ཁོ་རང་ནང་ལ་སྐྱེལ། ཨ་ནི་ང་འདི་ནས་མར་ལམ་ཁ་འདི་ནས་མར་བསྐོར་འགྲོ་ཡིན། ཐག་རིང་པོ་འདི་ནས་ཡར་ལམ་ཁ་འདི། यहाँ से थोड़ा रास्ता खराब है ना, तो मैं थोड़ा सा लॉन्ग कट, लॉन्ग से ही चला जाऊंगा। और साथ में अंकल जी को बहुत बहुत धन्यवाद। नहीं, नहीं, अभी जो भी उसका खर्चा होगा ना, हाँ जी। मैं आपको उसका वो भी सेंड कर दूंगा। ठीक है जी। जैसे उसका कम, जो बिल, नहीं, बिल कम पड़ गया तो तब भी मेरे को बता देना। हाँ, अगर ज्यादा हो गया तो, हाँ, मैं ज्यादा हो गया थोड़ा बहुत बचा तो इसको राशन। ठीक है जी अंकल जी, फिर बहुत बहुत धन्यवाद जी। नहीं जी, फिर कभी आके आराम से समय निकाल के फिर अंकल के साथ बैठेंगे। ठीक है, तो पैक नहीं, नहीं, आर्मी वाला जो है ना, वो पार्टी जो है फिर करेंगे। नहीं, आज नहीं, प्लीज, मेरे को जल्दी में आज है ना। ठीक है जी। अच्छा जी। ལགས་སོ། ཨ་ནི་ད་དེ་རིང་ཌོ་ནེ་ཤན་གུ་རུབ་ཀྱི་ཨ་ནི་གཅིག་གི་ནང་ལ་ཡ་ཚོགས་མི་ཚང་མ་ལ་ཨ་ནི་ཐུགས་རྗེ་ཆེ་ཞུ་ཡ་གཅིག་དང་། ཨ་ནི་མཉམ་དུ་ལ་ཡ་ངག་དབང་ལྷ་མོ་ལགས་ཨ་ནི་ཁེ་ན་ཌ་བཞུགས་མཁན་ལ་ཡ། ད་ག་ནང་བཞིན་ཚེ་རིང་དབྱངས་ཅན་ལགས་ནང་མི་ལ་ཡ་ཨ་ནི་བཞུགས་ས་ནིའུ་ཡོག་རེད། ཨ་ནི་ཚང་མ་ལ་སྙིང་ཐག་པ་ནས་ཐུགས་རྗེ་ཆེ། ཨ་ནི་ལགས་སོ། ཨ་ནི་དེ་རིང་གི་བརྙན་ཐུང་འདི་ད་ག་རང་མཚམས་བཞག་ཆོག་པ་བྱས། ཨ་ནི་རྗེས་མའི་བརྙན་ཐུང་ནང་བསྐྱར་དུ་མཇལ་ཡོང་། བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས།